जय भवानी, जय सेवालाल। तम देखरे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घमिया नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। श्रावण मास भजन समाप्त, भजन कार्यक्रम तुर्कापल्ली तांडा, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। कवि गायक परशुराम महाराजेन सन्मान करेर माई आरो छ। ओनूर अड्रेस तुर्कापल्ली तांडा, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। का सेवादास महाराज भीमा धरमणीर पेट जलम लेताणीन। वाह। आपण बंजारा समाजेन भजन कीर्तन, वाह, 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 असो ज्ञान वतागो। भाटारो नंगारा त पानेर थाळी करताणीन, असो ज्ञान वतागो करताणीन। सेवालाल महाराज की जय। जगदंबा माता की जय। आणो लागो रे सेवा तोन आणो लागे। आणो लागो रे प्रभु तोन आणो लागे। तारे बिना मंदिर सूनो। कारण परमपूज्य सेवादास महाराज भीमा धरमणीर पेट जलम लेताणीन। हावा, हावा। आज आपण बंजारा समाजेन ज्ञान वताया जको भगवंत छ ऊ। वताया, वताया। करताणीन ओन पेले हाकेर माई हाक मारेचा, हाक ज। मारे। हाक मारे, हाक। मारे। हाक मारू गौरी गणेश परलंगा दे जर। वा भाई, वा भाई, वा। हाक मारू गौरी गणेश परलंगा दे जर। हाक मारू गौरी गणेश परलंगा दे जर। हाक मारू गौरी गणेश परलंगा देश। परलंगा देश हमार। फुटी फुटी न्याव छ। वा, वा। पाणीर माई झोका खारी छ। हा। कोण परलंगा पर? लंगाओ। हाक मारू गौरी गणेश। आजो, आजो गौरी गणेश। ए, जाई जात्राम भरो थारो नाम। वा भाई, वा भाई, वा। चाल थारो नाम। चाल, चाल, चाल। मारू रे गणेश परलंगा। आजो, आजो गौरी गणेश। खरोखर आपण ये रहिवासी नेक्या नायक ओर सामती सुद्धा 21 रुपया दे मावा जगदंबा याडी सेवादास महाराज अनेक आते दी और संसारेन सुखी रेकाडी करा आपण छ। आजो, आजो गौरी गणेश। हाक मारू गौरी गणेश। ए, सोना काना सोबत चांदणा। सुंड सोबत सोना। बोल, बोल, बोल। अरे बसवारी वेदो रे गणेश। नाम छ। वा, वा, वा। करताणी तोन हाक मारे प्रभु, हाक। मारे। हाक मारे, हाक। मारे। भगवान आपणेन असो सुंदर असो जलम दिनो, जतवत आपणेन नटबोल्ट दिनो। अरे बाबा। आज टांगे दिनो। हा, दिनो। वो नटबोल्टच छ। नटबोल्टच छ। करताणीन असो खेळ छ, भगवाने कन असो कला छ। हा। करताणीन आज भगवान आपणे पर दया कीदोच, करताणीन आपण ई भजन कीर्तन असो गारे छ, असो जा। गारे सेवालाल बाला। करन आपण येच रहिवासीरो देगावत लक्ष्मण ओर सामती सुद्धा 21 रुपया दे मावा जगदंबा याडी सेवादास महाराज अनेक हाते दीकरा आपणींच। काई केरेचा भजन? सेवालाल ए बाबालाल, कत बेटोची रे भीमारो नंदलाल। वा, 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 वा। कुं रे एरो वता गोरे ये समाजेन। करताणी तोन हाक माररेचा। सेवालाल बाबालाल। धर्मणीरे घर जलम लेताणी असो खेळ करगो। अन खेळ करताणी वतागो, देशो देश फरो, लदण किदो। अन गोरमाटी समाजेन से आची आची वाते केगो, वाते। आची वाते केगो, आची वाते। न्याय नीतीरो पतो लागेनी। नीती धर्मे पर गोरे पाणी। बोला, बोला, बोल। देवतेरो भेद कळेनी रे। बोल, बोला। वा, वा, वा। कारण प्रार्थना करेचा रे सेवालाल तोन। जाते वतेरो भेद छेनी, नानक्या मोटेरो काई नातो छेनी। करताणीन असो कलीर माई असो कलोळ वेरो छ। करताणीन प्रभु तोन आणो लागेच, आणो। लागे। आणो लागेच, आणो। लागे। काई मूर्ति बणायो सुंदर, बळ दिवलो बणा देले रो रे। हा, हा, हा। काई मूर्ति बणायो सुंदर, बळ दिवलो बणा देले रो रे। काई मूर्ति बणायो सुंदर, बळ दिवलो बणा देले रो रे। कुंगड़ो कीदो दिलवाणी। हा, हा, हा। भरा गोरे पाणी। चाल, चाल, चाल। प्रकाश माई अंधारो। बणा दिवलो बणा देले रो रे। काई मूर्ति बणायो सुंदर। बणा दिवलो बणा देले रो रे। धने धने जोत कढाई। हा, हा, हा। बजाड़े माई रूप दिखायो। हा। बणाना गोरे मंदिर। बणा दिवलो बणा देले रो रे। वा, वा। काई मूर्ती बनायो रे सुंदर। वा रे वा, वा। एक अगर घर बांधरे छा तो ओन पिलर छ, हा, ओन बेसमेंट छ, पछी पाच फ्लोरेर बिल्डिंग छ। हा। येन काई सपोर्ट छ काई, येन काई कमतुणी छ काई? काई छेनी काई। असो कलाई तार कन छ, तार कन। बन खंबेरो बांधो मंदिर। भिंत दीवाल पाया ऊपर। कमतुणी छेनी रे दर। काई मूर्ति बनायो। 16 पायरी नव दरवाजा। बोला, बोला, बोल। 10वा ताले मा वाजगो वाजा। हनु, हनु। माई पायरी चढेन दर। काई मूर्ति बनायो। आणो जाणो छ एक ज वाट। छेनी वेरी रे बजद। केरो पसु दे दरे अधार। काई मूर्ति बनायो। करण केच 16 पायरी, नव दरवाजा, 10वा ताले मा वाजगो वाजा। वाजा वाजगो। करताणी तोन केरच, हा। हे भगवंता असो, हा। स्वरूप जलम हमेन दिनोची, गावडी ढोरून दिनोची, आडो दिनोची, वा रे वा। अन दूध सरळ दिनोची। हा, दिनोची। मनक्यान हुबो दिनोची, दूध आडो दिनोची। वा रे वा। करताणी ने मनक्यानच वाते आवच। हा। अन मनक्यान कळच। तेनी काई शिकायर गरज छेनी। से कम्प्युटरेर जमानो वेगो छ। से फोनेम देख ले। अन जतरी भी आपण किया तो आपण काई शिकेवाळ छेनी। वा रे वा वा। करताणी कच। हा। आजी वो खाटे पडच जामणेनच पीते छा, जामणेनच पीते। कते लगा पियो तो जामण नुणियो गोळा। कते लगा पियो तो जामण नुणियो गोळा। कते लगा पियो तो जामण नुणियो गोळा। अजी छोडे कोनी रे, छोडे कोनी। कते लगा पियो तो जामणा, नुणीरो गोळा झल लेगो बामणा। अब छोड दे। जना बामण कच भाई, हा। तार घरेर वास्तु छेनी। छेनी। करताणी काय को एक कर दच। काय को एक। भेसी आपण, घी आपणो, दही आपण। सारो आपणो। अन से जको बामण भरले भांदले पोटन डगर जावच, खाटे पडच जामणे, आपण नारळेर पाणी घाल दे, लोती रत। लोती रत, खाटो पडच। खाटो पडच जामण पिचेच सा। अजी माथे पर। करण केरच। कते लगा पियो तो जामण। बामण केरो सामळो ए बाई। सत्यनारायण करणो लागतो ना। बामण केरो झोके दी नुणीरो गोळा। कते लगा पियो तो जामण नुणीरो गोळा। जना बामण बण्या कच, बाई तार घरेर वास्तु छेनी, तार घरेम किटकिट चालरो छ, तोन सत्यनारायण पूजा करणो लागच। हा, लागच, लागच। करताणी बादाम, काजू, हा। खारक, असे आचे आचे मंगालच। मंगालच। अन पूजा करले ताणीन से भांदले पोटन डगर जावच। हा, हा। करताणी केरच। शूरवीर गोरमाटी छा आपण, केती काई झुकेवाळ कोनी, केती काई कमजोर छेनी। हा। आज हा। कतरा को लोक आपणेन दबेट दबेटन मारे। मारे, मारे। पण आपणो, हा। जो विचार छ, जको विचार छोडे कोनी। छोडे कोनी रे। एकेमेकेर सस करताणी आंग चाल्यो जको समाज। हा, हा। ठोकर लागी तो वा रे बाबा। ओत काईतरी ये वाते विचार करताणी नो ओत, हा। धार देन पार वे जाय के जको गोरमाटी आपण। वा रे बाबा। करताणी ना आपणेन से बामण लोक। हा, काई? असे आपणेन लूटमाट करताणी ना आपणेन, वा रे। घोळ घालताणी, हा। आपणेन लार पटक मेले जको छ। वा रे। करण कच। हा। असली जातेर बामण छा, करणी ती वेरे रावण। छा रावण। वा रे वा वा। कारण, हा, संत महात्मा कच, काय कच? संत तपस्वी रामराव महाराज कतरा केगो रे आपणे। काय केगो, घणो केगो। तांडे तांडे फरताणी हानू खोळो मांडो। मांडो, मांडो। तमार दारू, गुटखा, सिंधी। से मार खोळेम घालो। ई खोळेम घालो। अरे वा। अन जो मारी आची वाते छ जको ले जाओ। हा, हा, बराबर। कताणी रामराव महाराज, करो मत चोरी। हा। जो कुण चोरी करी ओर घरे मुंडांग एकच मोरी। वा रे वा, बराबर। बाईन बाजार मत मेलो। हा, कसाईन गाय मत दो। कसाईन गाय मत दो। वा रे वा। करताणी रामराव महाराज केगो। हा। अन घरेम कुकड़ी मत पोसो। हा, इंडा माई वस्तु खावा मत। कती ई अतरी वात केगो। पण छोड़ रेस काई आपण को? सेवादास महाराज भी जनार काळेर माई केगो। देखो गोरमाटी, रपियार 13 चणा वग जाय। हा, कटोरा पाणी वग जाय। कटोरा पाणी वग जाय। सोनेर सिंग वे जाय। हा। पण ये वात आपण ध्यानेम कोनी लिदे। ध्यानेम कोनी, मुसलमान ध्यानेम ले। मुसलमान, हा, दूसर इतर दोसेर लोक, ओसे ध्यानेम लेलदे। हा। आज वो धंधो चला रे, धंधो। चला। असली जातेर बामण छा, असली जातेर बामण छा। चेरो जको देखो ढूंढताणी। कती वचा जीवनी हाणी। या केनी रे छोड़ेनी मारण रा। चेरो जको देखो ढूंढताणी। वा, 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 ओ। कती वचा जीवनी हाणी। हाय, हाय। भिया केनी छोड़ेनी मारणा। असली जातेर बामण छा। करन कचा आपणे रहिवासी, हा, वालकीबाई चव्हाण, हा, ओर सामती सुद्धा 21 रुपया दे माव जगदंबा याडी सेवादास महाराज अनेक दी। हा, आपण जाधव हमार काका चतुर नायक ओर सामती सुद्धा 21 रुपया दे माव जगदंबा याडी सेवादास महाराज, हा, अनेक दी कर आपणे निश्च। असली जातेर बामण छा। असली जातेर बामण छा। ए, तेरे डिले मारी जगमें। वा, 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 ओ। देख वाटा। हा, हा, हा। छ रे ई दोकानी रा असली। असली जातेर बामण छा। जेरे कना कटाळो आळस। वा, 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 ओ। कलियुगेर उतरे रथ। हा, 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 ओ। तारो तुझा देख ओळखना। असली जातेर बामण। करन प्यारे सज्जनो, हा, जो आपण अरे वा। जतरा आपण करणी करे छा, वतरी भरती छ आपणेन। अतरा रावण करताणीन कचा। हा। अतरा रावण बी छ, हा, कंस बी छ। कंस बी छ। अन काई नमुना नमुनार छ। नमुना नमुनार छ। करताणीन संत महात्मा कच। काय कच? जना तो सेवा भाया केगो, देखो गोरमाटी। सदर जाओ। सदर जाओ, पाने आड़ पान बचा लियो। वा रे वा, करुणा बचाड़ो कोनी काई पाने। करताणी सेवादास महाराज। हा। अतरी वात केगो। आणो जय डरे जाणो लागत। जग दुनियान छोड़णो लागत। मान भिया रे गुरु कना जायच। सणगाली रे। ए जीवनारो उपकार करलो। डरे जाणो लागो। कच। अरे वा वा। हा, पण ये रहिवासीर माळोत मारती ओर सामती सुद्धा 21 रुपया देम आवच। हा। जगदंबाड़ी सेवादास महाराज ओन अनेक हाते दी कर आपणे विनंती छ। करताणीन कच, आणोच हेट जाणो लागच। जग दुनियान छोडणो लागच। हा, साधु कन। मान ज्ञानी रे गुरु कन जाणो लागच, साधु कन जाणो लागच। अरे वा। जना ऊ मार्गेर वाट लागच, वाट। लागच। आणोच हेट रे जाणो लागच। जग दुनियान छोडणो। मान ज्ञानी रे। मान भिया रे। ए जलम गामेती आयो पराणी। मरण गामेन रे। सेन छोडन जाणो। ई तो साधु संतेरो पुरावो निरा। मान ज्ञानी रे। मान भिया रे। ए जलम गामेती आयो पराणी। मरण गामेन जाणो रे। ई तो संत लोकुरो पुरावो छ। ए जीवनारो उपकार करले। करण कच, गुरु बिना ज्ञान कळेनी। अरे वा वा। करताणी साधु संत ईज इशारो देरे छ। इशारो देरे छ। समाजेन आज तळमळ छ। हाव। भूके तरसे आज मारो समाज सदर जाणो करताणी। भूके तरसे फररे तो। आज जतवत मंदिर बंधाना के, हाव, होम लगी, ओसे तयारी करना के। करना के, करना के। आपणेन खाए सारू प्रसाद चाहिए, हाव। पण ये प्रसादेन खाएन आरे कोनी, आरे। करताणी संत महात्मार ईज इशारो छ, ईज इशारो। जना सेवादास महाराज, हा। सेवादास महाराज भीमा नायकेर घर जलम लेलदो। लेलदो, लेलदो। जना झाडीर माई मोर चळका पाडे। चळका पाडे रे भगवान। झाडीर माई मोर चळका पाडे, सुकी रुंगळीन धार चालगी ती। हा, आंधळे आंकी आवगी। आंकी आवगी, वांजवा बाईर गर्भ धमगो तो। हा, अरे बाबा। आन सुके झाडेर पान फुटे ते पाना। फुटे। पार परमेरी महिमा नाळी नाळी छ, धर्मणीरो जय जय। पार परमेरी महिमा नाळी नाळी। पार परमेरी महिमा नाळी नाळी छ, पार परमेरी महिमा नाळी नाळी छ। गुदी बेलूरी मा लिदो जलमा। बोल, बोल, बोल। भीमा नायकेन वेगो आनंद। हा। धर्मणी रे हात जोडा धर्मणी। पार परमेरी महिमा नाळी नाळी छ। सारी जगेन वेगो आनंद। सुखी। जंगलेमा चळका कररे छ। अरे धर्मेरी महिमा। जना 12 वरस भीमा नायक तपस किदो। किदो। जना लान गोळी भीमा नायक जको धर्मणीन दिनो। दिनो। जना धर्मणी वो गोळीन पचा लिदी। वा रे वा। जना ओन गर्भ ठेरताणी। हा। आणि सेवादास महाराज जन्मेन आयो, जन्मेन आयो। जन्मेन आयो जना सारी जगेन आनंद हुयो, आनंद। सारी जगेन वेगो आनंद। सेवालाल बापू आयो जन्मेन। मोर जंगलेमा चळका पडरे दर। पार धर्मेरी महिमा नाळी नाळी दर। जना सेवादास महाराज, महादेवेरो दन सोमार, वा रे बाबा। 15 तारीख दूसरो महीना, हा। 1741। 1741। हा, जना सेवादास महाराज, हा, असो जन्मेन आयो। वा रे बाबा। जसो प्रकार अब हा। सगाई करनाके छोरी छोरार। करनाके? छोरी छोरार सगाई करनाके। हा। जना छोरीर बाप जको जाना हूँ मार समधी कन। समधी कन जाना हूँ। समधी कन जाना हूँ केताणी चलो गो। चलो गो। अन जातू जातू 11-12 बजे वेगी ओन। 12-1 बजे। 11-12 टेम वेगी। हा। जाताणी समधीन के दिनो राम राम। राम राम समधी, राम राम। राम राम। हा। जना ई समधी के लागो। हो। काई दोपेर वेळा आयो छे, बाई तो से खेतेन डगर गी छ। काई छेनी। पछा बेसन घर काई करिया, गामेन फरियावा। गामेन फरियावा जान। हानु केताणी, अन समधीन ले लेताणी गामेन डगर गो। गामेन डगर गो। अब नानकेड़ी सरी गामेन। हा। चलो गो। चलो गो, मोटे गाम देख। हा, जना जाताणी। हा। सेपेर बंडी पर गो। अन सेप मोलायो। सेप मोलायो समधी। हा, सेप कैसा किलो? हा, 100 रुपये चार। 100 रुपये, 100 रुपये किलो। हा, 100 रुपये। जना 5 किलो होना मेरे को। ओ, 500 रुपया ले लो काई। जना माटीन वाटो काई समधी छ बा। समधी घणो ओरिजिनल मोल। आयो पण मन टांगे हात धोते कीज मन घर बेसाड़ो कोनी, गामे में बिली आयो फेरे। वा रे वा। काई सगासण मोळो छ भा मन। घणो कंडीशन मोळो बिस्कुट। हानु केताणी। हा। जना 80 रुपया दकलाओ। 100 छे 80 रुपया। 80 दकना 5 किलोर गिराक छे रे यार। हा, तीन हो। 20 रुपया कम कर दूं। हा। हा, जना एक चाकन देखू छु के लागो अभी। हा, कसेक लागत चाकन देखू। अब एक सेप काटन करकी करकी किदो जना। हा। समधी केरो मनी एकादी करकी तो दी। हा, सेप ऊच खा जाय लागो मंदिर। मनी एकादी करकी कोई दच। मैं खाऊं छु। अब एकलोच खालदो सारी। हा। माटी थूक गलरो एवढी। वा रे वा, समधी लाट नु देख रो। ये थूक गलरो। वो देऊ खाया नी, काई ले। अन कोरेन के दिनो ये खट्टा है कलो। ये खट्टा है, हम नहीं खाते। हाँ, ये अच्छा नहीं है, खट्टा है केताणी आंग चलो। वाह। हाँ, हाँ। अब आंग आंबा वेचरो कोर। आंबा वेचरो मीठे दाग। अब आंबा कर को चीज कसे करे छु? हाँ, घणो आचो। मोदीर मुंडे में भी पाणी आवच। हाँ, शेर मुंडे आंबा के दिने तो पाणी आवच। जना जाताणी आंबा कैसा किलो? हाँ। 100 रुपये किलो। 100 रुपये किलो। हाँ, 5 किलो होना। हाँ, 80 रुपये से देव। 80 से देव। वा रे। 5 किलोर गिराक छे। हाँ। दे दू। हनु केताणी ना जी, एक आंबा काटन चाकू छु के लागो एक मन चाकेन दे। वा रे वाह। जना एक काटन दे दिनो। हाँ। 5 किलोर गिराक छे, एक आंबा खाए तो काई भी। वा रे वाह, वाह। अब आंबार करकी, करकी करताणी। हाँ। समधी तो, समधीर मुंडेम पाणी आरो, आंबा कना सेरेज मुंडेम पाणी आवच। हाँ, गटाका गळरो ला। गटाका गळरो। हाँ। अन एकलोज बड़, बड़, बड़ से खागो। से पेट भरी तो समधीन बुकोर। से खागो। पछ वाटो काई माटी छ भाई, सेप तो दिनो कोनी भाई। माटी मालम देखे सेप। सेप तो दिनो कोनी, आंबा तो दिनो भाई एक करकी। वा रे वाह। जना वोई भी खालदो ने खट्टा है के ना आंग वाट चलो। और पेट भरले खट्टा है के। अब आंग बाजार। हाँ। मरचा वेच रे, सुक मरचा। हाँ। मिर्ची कैसा किलो? हाँ, 100, 200। 200 रुपए किलो। हाँ। 10 किलो होना। अब 2000 निकाल। हाँ, 150 से दो। अरे वाह, 1500। हाँ, लेव को छु। जना चाकन देखू छु कलाओ। अरे वाह, वाह। खट्टा है कि क्या तेज है? हाँ, मीठा है, खट्टा है? जना दी चार मरचा पाड़न बोलो, समधीन देरो। देख रहा, काई होशियार है समधी वालो। चाकन देख रे कसे। हाँ। करताणी हनु केर छे। हाँ। जो आपण भी जतरा आमेले छे आपणे कन भी साधु संत आपणे भजन कीर्तन करेन। हाँ। जेन मरचा मत चकामा। हाँ। कोनी के? मीठो करामा। मीठो करामा, मीठो। करामा।